ये हो लिया है शाम का टाइम और माँ लग रही है तैयारी करण, भात मोड़न जाणा है तड़के। कुण सा कुण सा जावेगा वो तो मन्ने बेरा नी, पर सूट साट काढण लग रही है सारे, पैंट बुशर्ट टड़ंग बड़ंग जो भी सौदा मतलब लेके जाणा उड़ै, सूट साट बांधणे हैं, तो वह तैयारियां करण जुट रही हैं सारी हैं, सासू, बहू, बेटी। और आदू नै फंस गया बोर्ड, ये मिस्त्री आया, ये बोर्ड चेंज करके गया, तो इसनै भी फंस रहा, कट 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 इससे बजाण लग रही है। वहाँ पड़े तेरे चप्पल, यहाँ रही तेरी चप्पली। चप्पल पहन के और फिर बाहर खेलने चलेंगे, ठीक है? ठीक है के? ठीक है? हैं? ठीक है? ओए टक टक। कहाँ है भाई? पूरा घंटा तै ऊपर हो गया कोई इनती, लग माँ बेड में तै लिकड़ी, तीनों जणी लग के खड़ी हैं, पूरी जुटी खड़ी हैं जमा। कैट का उल्टे ही इसमें कह लियो, की करना बता। और आज व्लॉग का टेंडर मैं संभलवाऊं हूँ भाई मेरी जिठानी तै। दीदी, आपने बनाना है व्लॉग, ठीक है? ये तो कैमरा देख दे, एक तो इनकी मुंह के ये जबान चली जावे है। बना लोगे कि व्लॉग? कैमरा संभाल लोगे? हाँ, उनने दे दियो, ये आगे टेंडर संभला देगी भाई। प्लानिंग थी मेरी भी जाण की, आज भात मोड़ के आया मामू और के बालू गाम में, लेकिन मेरे तो यो आंख नै कर दिया पंगा, मेरी आंखें नहीं खुल रही है, बहुत ज्यादा पेन हो रहा है इसमें, इस करके मेरी तो होगी है टाल। पूनम तो इब भी कह रही है, "चश्मे चश्मे लेके चले, चल, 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 चल," क्योंकि इनका भी पूरा मन है भाई, सारे चालां एंजॉय करां। ये भी नु चाहवै, मेरे मामा का मेरी भाभी जावे, चार रंग चाल आवे, पर मेरे पता नहीं क्यों दिक्कत हो रही है, तो मैं आंख भी कोन खुलती, दूसरा चश्मा में भी कोन खुलती नी। बात तो या है, इसका बाल पलक के बाल भिड़े, फिर और भी ज्यादा इरिटेट करे। तो इब जाओगे, मेरी जेठानी होगी, मेरे जेठ होगे और पूनम होगी और संयम भी। संयम जाओगा या फिर वो रास्ते में उतरेगा? जाओगा। संयम भी जाओगा, नहीं, उन्होंने कहा था भाई मैं तो बद्दोवाला जाऊंगा। बाकी मेरी माँ ने सारी पैकिंग, सारा कुछ तैयार कर दिया है और आदू और आदू के पापा भी लोग सुत्ते पड़े हैं। उसने भी उठा लो, देखियो कड़ जा रही है। उरे है आदू का बिस्तर, उरे छोड़ के देख कित जा रही है। आज एतवार है तो मेरी माँ केड़े पे धोक लगाया गया भाई, हम गए नहीं तो मेरी माँ ने कहता हम उरे का वार लो और मैं लगाया। मैं लाया। जीत पे कोई वार ले जो। जीत और आदू, और आदू के पापा सुत्ते हैं पड़ में। हमारी तैयारी हो रही है भात मोड़न की। भात मोड़ खाण की। अब मैं तो सवेरे का तैयार करके बिठा रखे हूँ, ये तैयार नहीं हो रहे। ये भी तो सवेरे की तैयार हो रहे हैं। यार, तो धक्का तो कर दी थी मैंने तैयार। अच्छा। और कोनी हो रहे यार। यहाँ रात ना नींद भी कोनी आई। सवेरे 5 बजे उठ के कहने, "चलो ना मामा के चलना," मैं डट ले सो लेना। दीदी, आराम से तोड़े जाओ, हैं? ठीक है। ठीक है माता। ये देखो भाई, शादी के साइड इफेक्ट। यो और माड़ा लग गया, मैं ठंडे च मन नहीं है, कोई टांग रही है मेरी काम से। फिर तो टांगे रहेंगे, मेरे पीछे होने चाहिए। सवेरे का ले मैं रिश्ती उरा पर अंदर कबूल जमाला मेरे ते दे मैं टांगू। इस तरह को फिर मार पता चुन्नी है, चुन्नी समझगी। इस तरह से साधु मैं गोज में घाल ले रहूंगा। ठीक है। तो भूंडा लग गया। यो टेक ले इसको। भिड़ जाएगी जोर को मार। ये सीट पे धर लियो फिर। असल में काट लो इसने, एक ना तो काट लो, ऊपर इधर दो। काट दो इसको। संयम उतर लिया था नरवाना, बोले, "मैं तो म्हारा घरां जाऊंगा, बलदन हो गए मन्ने तो आए।" अर मैं पहुंच गए हाँ कैथल, लगभग 10 मिनट की ड्राइव का रास्ता और रह गया। मामा और का पहुंचा, इनका भी वो, जो मामा और ने फर्ज निभाया भाई, अपना भी फर्ज है, फिर आप भी निभा गावा। बेटा, मन तो थारे ते ऊपर कुछ नहीं दिखदा। पहुंच गए थे मामी का लो, और यह है अपनी बड़ी मामी। आए तो क्या तो वा कोनी आई रे वा दूसरी। कौन? रिंकू? हाँ। रिंकू तो ना मम्मी लाणा देण लाग रही है, तो आई कोनी, लिखित में भेजी है। फिर थी। उसका आंजन आ रही होगी, उसकी। फिर के का थी आंजन आ रही, घरे तो था, बैठी रहंदी। घरे तो था। हाँ। ना, न्यू कह मन्ने तो शर्म आवे न्यू। शर्म न कौन था उरे? न्यू कही मम्मी, न्यू कही बहू बूंढी आ रही है। बहू रोजे नहीं दिखा उसमें। बहू रोजे नहीं दिखा उनमें। फिर मन्ने की बेरा, वो तो नेट की। ओ, बहू तो बेटा रोजे दिखा है। खा ले। हाँ। ओ ले तकड़ी, खा ले। ओ, एको महीना में पहलवान बनानी है। में के करांगे बेटा? हम तो दसों दिन में बना दे करा। रोजे रहना है तो। रगड़ दे धर के। वो रोजे रहना है बेटा। ना बेटा, ले न्यू तो के खाया जाए, एकदम तो ओड़ा कुण सी इनका घर के कुण से भूखे रखे दी। ले ले बेटा। क्यों? ले। कुछ तो खाया करे, हाँ। थी। टांग। अरे वो आएगी। वो आएगी तो आएगी तो आएगी तो। बट्टे बिड़े थे थोड़ा सा। मैं नहीं ले, उरा का सुधार में आएगी, होगी, मैं तेरा। हम तो सारे का रूंग सा घेर देना, हम तो। सारे पड़ जाए। जा जी, अगर मैं तो याड़ी ले रहे हो, उसका बारी हो, उसका बारी, राजन तो मैं फैल कर दिया। सही बात है मम्मी की। राजन तो तेरे माँ और भी फैल कर दी। और सही। कहूँ था मैं तो राजू ने, राजू भाई थोड़ा हाँ पतला हो ले, मैं खा। हाँ, पतला पिया हुआ था। हैं, घणा फैल रहा वहाँ। जुट गए हाँ रोटियां पे, खा ले, मोटी हो जा तो। सारे हांसी करण लग रहे हैं तेरे तो कुकर है प्रधान तो। फिर मोटी हो जाएगी। सरपंच साहब तो चल पड़े, गांव की देखभाल कौन करेगा? बड़ी ऊंची बोल्या कर। ऊंची बोल्या कर, खींच खींच के रुक्के मारे कर। पड़ोसियां तक सुननी चाहिए, गुरजीत का बहू आ रही है, सुन गया के? सुन गया? सारे ने बेरा पटना चाहिए भाई, आ रही है इनका बहू एक और। ठीक है। घणी तो ज्यादा चाबा, उरन का सामान चाबा का जो मोटा हो जाए। हाँ, उरन जो सामान खाओगे वो मोटा हो जाएगा। मोटा हो जाएगा। यूं पतला हो जाएगा, घणी चाबा का जी। खाली बैठे बेचारा और के काम खाण लग रहे हैं, यूं बैठे हैं। माँ पर भी ये तो मर गया पहले टोटा। सारा दिन मरते रहो इन चीजां पे। बहुत पतला है गया देखो तो। दीपक वाली बात कर दो तेरे ना, मेरे बिना दवाई कोई नहीं हो। मैं दादी लो बढ़ानी काट। मेरे बिना कुछ। अब बैठ के कौन सुनता हो भाई? और? एक तोला है, तो लंबा तो बतेरा हो। खाट, खटोला तो खाट इतना है बेटा। हाँ, लंबा। अब चौड़ा मंगाओ। खटोला बस हो दीपक। नींद को नहीं आती। वाह। बैठ के तो पड़ है ना मेरी। सही है। हरियाणी बढ़िया रे, मन्ने सोच दे, इसको तो लगा बदे दूजे। ठीक है। देखिए बेबे बेटी, ध्यान से बेटे हैं। फिर तो मखा भाई मैं भी जाऊंगी। ना, ठीक है बेटा, हाँ, ठीक है। ठीक है, हम। चलो भाई, अगले मामू। आहो, चलो भाई। अभी हम घर जा रहे हैं मामा के से, और मामा की फैमिली से मिलकर बहुत ज़्यादा अच्छा लगा। और बहुत अच्छी फैमिली है। बदवाड़ा भी जमी था, लड़ लिया। मन तारो वड्डी लड़ा कोई यहाँ में, हम तो ठीक बैठे हैं। लड़ो तम तो, देख मन्ने देख के लड़ो के। नहीं लड़े यहाँ। हैं? तन्नू का नरवाने तारते में तो। ले हम जोड़ा बदवाड़ा भी जमी। देख ले, लड़ा रहा था, नहीं से फिर पूनम बदवाड़ा भाग जाएगी। जाए लड़ा, फिर मैं तो नहीं लड़ता हुआ, मैं शरीफ सा बालक हूँ। मैं लड़ू दी। और क्या? शरीफ कौन सा है? कौन तम तो, तुम दो गुड़ हो। मैं उतरूं तड़ा, तेरा टाइम में। आ लिए, हाँ, मैं मामा और कहता, पहले कैथल गए थे, फिर बाड़ू गए थे, अपना फर्ज पूरा कर आए, जो करना होएगा शादी के बाद। मामा की पोती थी छोटी सी, उसके लिए भी खेल खाल के मजा है गया। आदू ऊपर की थी, मेरा जी लग गया, नीचे बैठा रहा मैं तो। आदू भी आज ज्यादा हो गया। तन्ने कैसे लिखिया मंजू? बहुत अच्छी फैमिली थी, मिलके हंसमुख थी और मिलके बहुत अच्छा लगा। थोड़ा ऊंचा बोल ले, फिर खा पी के मेरे भूख लग रही है। बहुत ज्यादा ओवर हो रहा है मेरा। के हो गया ओवर? Cold drink. हाँ, कोल्ड ड्रिंक। रुमती गेट दे। शीशा सुणे, शीशा तळै तार कै उल्टी गेट they, पाछै पूनम में हो जाएगी यार। क्यों, मेरा मुंह क्यों हो जाएगी? पाछै तो तुम बैठी। फिर। पहुंच गए हाँ घर फाइनली। माते, ओ माते, अरे आदू, दुगला बैठा है। की कला है तो? की कला है? मैं तन्ने तो आधा बहम पड़ा चिप्सां का। मन्ने भी दिए। कौन लेके आया है? नहीं खा। काणी काणी ध्यान ना दियो, मेरी आंख में आज आराम है, काफी आराम है, मतलब आज खुले भीड़ है, मतलब पलक झपकै नी तो दर्द कोनी होंदा कुछ भी, तो तड़के तक नॉर्मली ठीक हो जाएगी। टाइम सवेरे के 10:30 बज रहे, राधू देखो कुकर बैठा चिप्स खाण लग रहे हैं। इतनी लाड़ी, इतनी चटोरी हो रही है नी, खत्म होंदे फेर न्यू कहगी चालो दुकान पे, फेर न्यू कहगी चालो दुकान पे। हाँ पापा है, पापा नहीं है, ताऊ है, दोनों ताऊ है। बड़ी गाड़ी हैगी भाई म्हारी, तो छोटी सरकानी पड़ेगी, चाहे भीतर करनी पड़ेगी। और सास बहू की जोड़ी क्या कर रही है? हैं? माँ चाह झोंके है। आपने पी ली चाय चुई? देखो इतनी देर में जूड़ा करे है। चला गए, जूड़ा कर रहे थे पहले ही लगा, हम हंसण लग रहे थे। अरे कैमरा ऑन होंदे मन इतना राम राम रूम रूम करी, इतना तो कहेगा भैया। हाथ की सफाई कितनी फास्ट थी। ये नहीं जूड़ा कर रहे थे, नहाए थे तो ऊपर बाल बांध लिए, वो खोलना भूल गए किते, तो हम हंसण लग रहे थे, माँ जूड़ा तो न्यू लाग जणू बाणनी सिठाणी नहीं आ करे, उन पे होया करे, रेलवे स्टेशन पे होया करे सिठाणी ही साड़ियां वाली, न्यू लाग गए थे। आप तो तळै नै करो थोड़ा, इनका थोड़ा ऊपर था। लट्टू। और कैमरा ऑन होंदे उठ के गए तो भीतर, माँ के बात होगी एकदम, माँ चल शर्मा के गए होगे, यूं भी शर्मा के बैठ लिया करे। मन्ने नोट करया तो पीछे जूड़ा है ही कोनी। वाह जी वाह, बड़े स्याणे निकले आप तो। मेरी जेठानी नै आए 5 दिन हो गए, इब तक हमने रसोई का सोण करवाया कोनी था, क्योंकि बस जरूरत सी ए कोनी पड़ी। उदन के बहरे बहर, हाँ कदे किमे करा, हाँ कदे किमे करा, हाँ कदे किमे करा, हाँ। तो आज कुछ मीठा बनवाया जाएगा पहली बार। आज हो जो शुरू। पहले शुरू काम में चढ़ जाएगा। इन्हें मतलब बस करया होगा, मेरे स्यामी तो भी मन्ने करवाया नहीं है, करया होगा तो इतना करया होगा भी कप धर दिया या बर्तन धर दिए, बाकी मन्ने कुछ नहीं करण दिया। कैल परसों मेरे आंख मोरा था, जब कहो थी कि मैं सब्जी बना दूंगी, ले सब्जी चीरूं, जब भी मन्ने मना कर दिया था, मामा आपे कर लूंगी। तो आज हो जो शुरू, दोनों आज हम रेड रेड हो रहे हैं। पहले इनने पैर लिया रेड कलर का, फिर मन्ने भी पैर लिया, काढ़ लिया मैंने। बतेरे मैचिंग तो बतेरी कर लेंगे हम। मेरा पैर दे फिर न्यू कहूँ, या तो दरानी जिठानी लाल झंडी हो रही है। के बनाओगे आपने, के बनाना है मीठा? के देख लिया? जो भी बनवाना है। फिर भी के बढ़िया बनाओ आप, खीर, हलवा या कुछ इसी? हाँ जी, बुआ छेड़े है, ना छेड़ो आप। फिर भी इसी चीज बताओ, जुकर हलवा ही ठीक है फिर तो, है या हलवा या खीर? ना, हलवा। हलवा सही बना लूं, मन्ने कोनी आंदा इब लग हलवा बनाना। खड़ी हो जाइए। खड़े हो जाऊंगी, आपकी हेल्प कर दूंगी, सामान पकड़ाए जाऊंगी, बाकी मन्ने इब तक हलवा बनाना आ रहा है, पर बनाऊं नहीं, जो वो काचा पीला सा हो जाए कुकर के, मेरी माँ ही बना। के हो रहा, एक दो बार बनाया, मेरे हिसाब से तो बढ़िया बना नहीं है। बाकी तो ये खतर बना देता। अरे माँ उधर नहीं, स्वाद थोड़ी था, ल्याई सी बन रही थी उधर, ल्याई सी बन रही थी, काचा था दोनों। हाँ। आज सारे घर क्यां का बनावांगे, फिर सारे घर पे पैसे खसूटांगे, ठीक है? बढ़िया वाला बडना तैर लूं मैं, और सारे घर के चखावांगे, फिर किसा लगे नई बहू का हाथ का हलवा, फिर शगन भी दिया करे, क्योंकि देखो इतनी मेहनत करके बनावांगे तो किमे न किमे तो लेवाएंगे भी। के बनावां आज आपकी बहू पे? ओके, देख रहा डोसा। मेरा पिज्जा बना दो। 2 मिनट वाली मैगी। और क्या? आदो के बताओ भी के बनवावां? मन्ने नहीं पता। फिर भी रोटी सब्जी जब बनवाया करे नहीं, जो कुछ बनाया करे नई बहू पहली बार है, तो उसका बटे में उसका कुछ देना हुआ है, और उसके साथ में जो लग्या हुआ नहीं हेल्पर रसोईया, दुगना उसका देना हुआ है। तो तैयार कर लो, ठीक है? रसोईया, हेल्पर मैं हूँ, रसोई रिंकू, मैंने 10 रुपए देंगे तो 20। दुगना करके दे देंगे, तो है भी कंजूस नुए कर देंगे। इनने 10 देओगे, मन्ने 20 दे देंगे। किमें तो दूंगा फिर तो मैं। बढ़िया सा तैयार कर लो इतने, ठीक है? आप जो टाइम है इबे। ठीक। माँ तुम्हारा सामान तैयार कर दो, काजू बादाम ले आओ, सूजी ले आओ, सूजी ले आओ। बिना सूजी ना, मिक्स ही कर लांगे, थोड़ी सी सूजी और ज्यादा आटा। निरा सूजी का हमने स्वाद को लगदा, खील सी, खील सी। हाँ, थी। पन्ना, पन्ना में थी। भात मोड़ के आए थे तो कल वाले सूट ईब देखा भाई हमें। ये किस किस के हैं? और उनने नी फुल तैयारी कर रखी थी, मेरी मामी और ने, मेरी जिठानी और ने कि आदू भी आओगी, रिंकू भी आओगी, क्योंकि हमारा प्लान था इनू मैं, मंजू दीदी, आदू और मंत्री और पूनम और संयम भी जांदा। मेरी टाल होगी, आदू की भी टाल होगी, आदू की मेरी टाल होगी तो गल्ला संयम भी नाट गया, फिर ये गई तो उनने मेरे भी सूट साट कर रखे थे, वे रख लिए, बोली आदू रिंकू का उलाना रह गया, वे आओगे जब ये करांगे। तो सूट देख लूँ मैं आपके सामने। ये तो है पूनम का और एक इनमें है मंजू का। भात मोड़ के आए हैं उस नाम में। हाँ, कलर दोनों के अलग अलग है, सूट दोनों सेम। कपड़ा एक है। हाँ, अच्छा कपड़ा है, शिमर का कपड़ा है, वो कपड़ा कौन सा चुभ्या करे, बढ़िया वाला है। और एक एक सफारी सूट, और इसमें के के है? हाँ, ये सूट करे हैं जो मेरी सबसे छोटी मामी है उनने, एक आपका और एक इनका है। अच्छा, एक के ऊपर पैंट बनी है। इतना ही ले गए, फिर इतने झोले भर ले आए। पोचा बाजना शुरू हो गया है भाई। ये देखो, थोड़ा सा आटा डाला हमने, थोड़ी सी सूजी डाली है।